अरे घर म कोनो हवा का गा? घर म नहीं होही तेनो ल बता दो, तोर घर के खटिया ल चोरा के लेगबो। कोने भड़वा मन हमर खटिया ल चोरा के लेगबो कहिथे रे? आसो के कृष्ण जन्माष्टमी में बे, तो मोट्ठा मोर ऊपर में गिर गिसे। मैं कतना के मैं टपा गेंव, तो का करबे, दारू पिए रहेंव ना, तब हाँज गे हंव। सही म बे, पिए रहिबे त ओतना बे नशा म पता नहीं चलय। बाद में उतरथे नशा ना, त अत्ती पिराथे भाई। तुमन ए मेर बइठ के काखर बारे में गोठियाथा रे, गोबर चोता हो? तोरे बारे में तो गोठियात रहन बे मोट्ठा। हमर बारे में तुमन का गोठियाथा बे? हमन पूरा गांव भर ला खोज डरेन, तुमन ए मेर बइठे हवा। ए साल के कृष्ण जन्माष्टमी मोरे ऊपर गिरा, तेकरे बारे में गोठियात रहे हों। त तुमन हमन ला कुकुर मन टाइप काहे खोजत हवे? अबे परसों त गणेश बैठी बे, चला ना गणेश बुकिंग करवा जाबो। गणेश बैठारे में कतना कन पैसा लगथे तेला जानत हस ये सारा मोट्ठा? साला गणेश बैठारबो कहत हस, गणेश ला बैठारा तो चड्डी तक चिरा जही। कतेक मार पैसा लगही बे? ओ पारा के टुरा नान नान मन गणेश बैठाथे, हमन ओकरो पुरता नियन का रे? त जा ना रे साला, एके झन बैठार ले, हमन ला काबर पूछत हस? मैं एके झन बैठार डरहूं बे, तुमन एकाकन संगी हा तभे तो बे। मोर करा कहाँ पैसा भाई, मोर करा अभी चड्डी ले पैसा नहीं रे, चिरहा चड्डी पहिने हवं। मोर करा पैसा नहीं है त कति ले तोला संग ढाले ल बता। या दादा, सेम चिरहा चड्डी पहिनथस का भैया? राम देख के नहाए कर भैया, असन जोखवा धर ली। अबे टेंगना, तैं काय पैसा देबे रे? मैं कहाँ ले पैसा दंव भाई रे, एती मोर करा गुटखा खाए पैसा नहीं है, एती चंदा मांगत हस, कति ले दहां? ले, ले, भइगे, भइगे बे, मत रो, मत रो, मत रो। ओकरा नहीं मांगन पैसा वैसा। ले त बन गे। त तैं कतेक पैसा देबे रे करिया? हमन तो कतना गरीब हन, तेला जानत हस भाई रे, एती तेल नून ले पैसा नहीं हवय। मोर दाई ह रोज माटी तेल म साग ला रांधथे। तैं तो जानत हस भाई रे मोर घर के स्थिति ल तेला। मोर बाबू कतना दरुहा हे तेन ला। मोर दाई जतना पैसा कमाथे तेतना ला मांग मांग के पी खा के उड़वा देथे अउ रोज मोर दाई ला भका भक दे देथे। अबे तैं तो सही किथस बे करिया। ले त चला तब घरो घर गणेश चंदा मांगबो। हाव ले चला चला।